अरे तो देख के पी ले ने। अरे यार, पियां खत्म हो जिसी। पण एक बात है, ये दारू में तो नशो कोनी यार। क्यां? थारी भाभी के सामने जाते ही उतर जाए। अरे तू सस्ती दारू पीवे, जणा उतर जाए। आ पिया कर देख। आ कौन है? कौन सी के मतलब है? आ महंगी दारू है। इमें से के नशो है? अरे वो बहुत जोर को नशो है, पिए बाद में आदमी झूमण लाग जावे। यार बोतल तो तकड़ी है, टूटी जाण आली सी, पण यार इमें पाणी पूरो सरे ही कोनी। जणा ही तो, थारे तो आ ई रही, अब पीणा के काम की है। इसी तो पी ले। पियां निमट जी यार। थोड़ा पाणी मिला से, तो पाणी आना। खेल यार सुट्टी पड़ी है। एकर की बात है, मेरी बात सुन तू। एकर म्हारे घरे दारू की बोतल पड़ी। हाँ। अब घर का नजर मैं पीऊँ कोनी। मैं डेली भी मैं एक पैग काढ लेतो और पाछी पाणी भर देतो। और एक पैग काढ लेतो और पाणी भर देतो। ये करता करता मैं एक महीना चला दी। 15 दिन दारू पी, 15 दिन पाणी पी। सही है यार, पाणी मिल जाए ना तो आपां भी पी लियां। खेल पड़ी है सूकी। आपणे कने इत्तो पिसो हो ने, कोई खेल ने पूरी दारू भर लियां, फिर बीं में न्हावां, बीं में पीवां, बीं में हगां, बीं में मूतां। सुगला। आइए। सही को यार। कैसी? तो सूकी लेसी के? ना, मैं गीली लिया करूँ। गीली की बात की करां, पाणी हाथ कोनी। सुनील। हाँ। चंपली आ रही। छेड़ लेंगे। तू छेड़ भाई। तू छेड़। तू छेड़। बोतल तेरे हाथ में, तू छेड़। तू ले ले, तू छेड़। ना भाई, मैं तो कोनी छेड़ूं, तू छेड़। देख राणा, तू छेड़। चल ठीक, मैं छेड़ूं। तू मेरे सागे नहीं। मैं तेरे सागे बैठी हूँ। ध्यान दे। भाभी, मैं तने छेड़ ल्यूं के? बड़जाणो मुंडो, मने छेड़सी के तू? हो गयो के छेड़ण वालो? मैं तो सुनील को। अरे मैं नहीं हूँ। तू तो कोई छेड़ने को, मैं तो कोई छेड़ ले। मरी लिए के दिन टोकणी की मुंडे पर छिड़ा दी ने अठे यहाँ। टोकणी की दो दे लिया, मैं तो नहीं छेड़स्या। ना भाई, मेरे तो ना दिया। मेरे तो डर लगे। मेरे तो दे लिया। इसकी सिपती से मुंडा का देसी भाभी के प्लान को। हैं? एक और देख। एक और दो, एक प्लान हो। भाभी, तने एक बात कहनी। के? पाणी आली, पाणी प्या दे। अरे ओ झरूटिया से मुंडा का, पूरा गांव में मैं लादी के तने, पूरो गांव चंपा नाम कांपे अर तू मने आंकण लाग रे है, खत्म होयोड़ो। देखो भाभी, गांव थारो डरे नहीं डरे, बी चीज म्हाने कोई मतलब कोनी। म्हाने तो खाली पाणी चाहिए, आप बताओ। वो है तो मैं घाल दे, उसको पी लिया। मरीलियन बाहर दियूं मैं पाणी, बड़जाणो मुंडो, कद लाग्या माथा फोड़ी करण ने। अरे ए, बोतल के महंगी? ज्यादा नखरा कोनी रे। तने लाग रही कोनी तू ज्यादा बोल रही है। तेरे हिम्मत क्या है बोतल ने फेंकने की? हिम्मत तो तेरे सामने देखियो, फेंक्यो कोनी मैं। तेरे ना ज्यादा बोल की है बा। लगी है बोतल फेंकने वाली है कौन सी? देख, देख, ये बा। मेरो नाम चंपा है बेटा, और रोजू तू मने जाणे कोनी। नहीं, क्या कर दे तू? क्या कर दे? अरे, मैं थार दोन्यां कने अठे खड़ी खड़ी नींबू निचोड़ दियो। निचोड़ के नींबू। नहीं तो निचोड़ के नींबू। हाथ नहीं लगा, हाथ नहीं लगा। हाथ की लगा है? ये को फायदा उठा रही है के? सीधा हाथ लगा। टोकणी की दे तू? टोकणी की दे तू? क्यों लगे ना? होयो ना जिसरो। पर चण मुंडो खत्म होड़ा तो एक डोल को क्यों हो गयो? तने तो मैं सही कर मेल्यो। अब जब मैं दोनों जना गाल में दिख गयो ना, तो ऊपर ले नीचे तक चीर दूं नी। पाणी लेने जावी जको करे नास मुंड को। आ बात तो महंगी पड़ेली तने भाभी। करे हाँ, दारू की बोतल फोड़ दी म्हारी यहाँ। तने देने कदी महंगी? तेरे ना ज्यादा महंगी बा। बस यार, बलंदर के माथा लगे? लगी कोनी के यार, बोतल फोड़ दी मेरी यार। और ले छापा जा, के लुगाई माथा लागे। बे भाई, कहनो सच्ची कही है। के? के लोगां डूंगर बळता दिखे, पग बळता कोनी दिखे। सही है। हैं, ये मोटा भुगानियो। अरे, को जिते हैं दारू पिए, बो कोनी दिखे ही नहीं। बो कोनी दिखे। माथे न आपणे ही लागणो। तो बेटी टोकणी दे रही है, मेरे टोकणी की दी। सुनाई, अब बात कोई नहीं कही मैं ना। मैं क्या, मैं क्यों कोई? ओ तो तुमने पकड़ लियो ने, एक थाप घाल खत्म कर देतो। इसी नहीं बारे की देसी। फतमा से बच जाए देसी यार। तो मैं कद पकड़्यो? तो कौन पकड़्यो? मैंने वहम से रे। बात है, पण मैं समझ को नहीं पाया यार। मरेड़ी सिलवेर आपा के निम्बू निचो देनी। होगी वो निम्बू निचो नाली। तू राणा पर लुगाई की जात रहेगी, नहीं मैं अब बता तक क्या निम्बू निचो चाहिए। अरे क्या बड़बड़ाता जाओ दोनों जना? इन्ना जो। ओ ये क्या है? ओ की बोलना चाह रही है? आ जा तो। क्यों जाण लाग रहा रे? मुंडा मांडा उतार राख्या क्यों? दारू पी रहे हैं यार। दारू पी रहे हैं? अरे ढोळ रहे हैं। ढोळ नहीं बेटा, ढुलवा रहे हैं। ढुला रहे हो, मतलब कोई दूसरो ढोली? हाँ रे। कौन रे? दूसरो नहीं, दूसरी। लुगाई? चंपली कोनी के? चंपली? हाँ। हाँ। मैं दोनों जना भाई बैठे बैठे। अच्छा। खेल के सारे। हाँ। अब म्हारे कने एक बोतल। अच्छा। मैं दोनों माहौल बना रहे हमारो। अच्छा। हाँ। वो ले केड़ा कठूं ले, चोर ले लाग्यो। हाँ। अब पानी लाणो भूल गयो बेटो। तने सुक्की तो तने ध्यान कंठा। सही है। मैं देखियो, भाभी जाई पानी लाने। हाँ। मैं कहा, भाभी, थोड़ा सा पानी दे देना, सब पी लिया। हाँ, सही है। पापा लगी माथे। पानी मांगते हैं। हाँ, रोण जोगो मरी लिया और इतनी गंदी गंदी तो गालियां काढ़ी है। दो तो टोकणे ही दी मेरे। गरीब के टोकणे की। आ तो सिर में कोन दी। करम खुल जातो नी। पर लास्ट में जकी बात कही ना भाई, हाँ। बस सीधी अठे कालजे पर लग गई। क्या रे? छेद कर दिया कालजे में, इसी लग गई। क्या बात कह दी? लास्ट में क्या रोण जोगा के नींबू निचो दूंगी। नींबू निचो दूंगी? हैं? हाँ। नहीं तो गुलाब ने इतनी बात बता दे कि बीकी इतनी हिम्मत होगी कि बा म्हारा नींबू निचो दे यार। मन तो जाले इतनी खतरनाक है कि मैं खत्म कर दूं मैं। और तो पकड़ जो मने खत्म उड़ो, नहीं मार गाड़ दूं मैं भी ने। कद मारतो जो मेरे धक्का लागी ना, पक्की मारतो छुड़ी। मैं तो पार फैला देता मेरे पूरे। बस नींबू भाई, नींबू। नींबू निचो। अरे मन क्यों मारण लाग रहे हो? अरे मैं तो भावना खो गया। अच्छा, सही में बता ने, कह्यो के नींबू निचो दूं? कह्यो के? तो भाई मैं झूठ क्यों बोलस्यां? पर कहे है ने, आ बात मने दोरी लागी है। जने मैं गाता फिरा यार, नींबू निचो दे लो। मैं क्यों कोनी रे बठे? अरे बावळो, नींबू निचोड़ने वालो काम तो और ही जोर का है। मैं तो निचवा लेतो नींबू। अच्छा रे। अरे मैं कोनी यार, तो धोखो हो गयो ठाडो। अरे तू पागल हो गयो के? नींबू निचवासी। इसे के देली खड़ी, अरे सिर में तो नहीं देली, पागल हो गयो यारो। अरे बेटी का बाप, नींबू का भाव सुण्या के? 400 रुपया किलो है, 20-30 कोनी, 400 रुपया किलो। 400 रुपया किलो? हाँ। तो 400 रुपया? थे तो घाटो खा गया बेटी का बाप, मैं तो 60-70 रुपया दारू खाता, 400 रुपया नींबू खो दिया। हाँ, थे खो दिया, थे गलती कर दी। कठे गया रे? चंपा भाभी, ओ चंपा भाभी। भाभी। ए, मैं कहा के वो नींबू अब निचो दो। मन चला। अठे जी, भाभी जी। क्या बात है? आई क्या मनी? आज जी सीधे लो मार भाभी। आ गई, आ गई। आजो भाभी जी, आजो। तावड़ और बळण लाग रही। मैं ज्यादा नीचे। बिन पूछ ले ज्यादा क्यों नीचे? राम राम चंपा भाभी। रामो राम, रामो राम। थे ओजू आ गया के कमीणो? बाहर तो थारे बता रही, मैं ओजू ताई से समझा कोनी के बात ने। हे भाभी, अब तो काम है हमारा। भाभी थे बता रहे हैं ने, बी काम में तो मैं आया। के काम है? थे अबार मन के कहो? बट के कहो? के कहो? नींबू वाली बात कही ने? हाँ, तो मतलब थे नींबू निचवाई छो मेरो? हाँ, बे भाभी, नींबू निचवाना है। अब मेरी बात सुन, मेरे ज्यादा नींबू निचवा ली, क्यों सो प्लान मेरो। दारू मेरी। छेड़ी कौन? भाभी, छेड़ी कौन सी बता? छेड़ी तो मरी हुई मन। ज्यादा नींबू मैं निचवासी। ठीक है। ज्यादा नींबू तू निचवासी। हाँ। और तेरे कितो निचोणो है? थोड़ा बहुत फिर बच्चे ने। बात आए तो दोनों जना नींबू निचवार देस्यो। अब हम निचोड़े होते हैं तो। बात फिर मैं ना जो अठे गेट पर ही नींबू थोड़ा ना निचोड़ू थारे। गेट बंद कर दे वो और चलो। अरे भाभी, मैं निचवा लेतो थारे कने बी टेम ही। अच्छा। मैं तो बोला मरा। बी टेम मन ध्यान कोनी हो के भाव चाल रहा। ओहो। 400 रुपया किलो। निचो दे भाभी, निचो। पहले मन दे दो। लेट हो जा। नींबू बच्चा जको थारे ले। कई बात होई। बात होई। क्या? आयो ना बच्चो, नीचे आयो ना नींबू। भाभी बिन वाली ताई। खत्म होयड़ा? क्यों मजो आ रही ना नींबू निचोड़ो? मजो आ रही ना तने, है ना? मजो आ रही ना तने? मजो आ रही ना? जा, तने मैं बता अब जो हाल गया ना, तो कन तोड़ दूं नी तेरा। मिलगी तो कहानी खत्म है। बेटा, तने मैं कोनी छोड़ूं, रुक जा। ए भाभी, ए भाभी, मैं कोनी हूँ, मैं कोनी हूँ भाभी। अरे तू तो कोनी है, पर मैं तो इने अरे निम्बू निचवासी। मजाक में तो भाभी। निम्बू निचवासी। मैं कोनी हूँ। ए भाभी, मैं कोनी हूँ। हाँ, तने ज्यादा नाटक ना। मैं कोनी हूँ। अरे, पग पकड़ूं तेरा, पग पकड़ूं तेरा भाभी। तने तो मैं बतासूं मरीलिया। आए ना मिजिया, और निचवासी नींबू? ना भाभी। क्यों? नींबू किसा का? ए, जमा खट्टा।